बहुत याद करे के मिल गई बटे, यादे नहीं होत हमरा त। कुछ थोड़ा देखा दे सूत लेता नहीं एकरा बाद जागम से याद कर लेम। बंद कर देता नहीं एकरा के नहीं तो चला करना गुल्ली डंडा खेले। करो ना चल गुल्ली चलो मार का चल जा पढ़त पढ़त हमारो मन भी आगु चल खेलो। बहुत याद करे के मिलल बच्चे हो जात रहा तू तो लौकते ना रहस। आ गुल्ली डंडा बा ए खटिया के नीचे तो बात चल संग खेलल जा। चल चल हमार दान ना हमार दान हमनी के दान रही। हमनी के छोटका के ले लेबै हमनी के छोटका के ले तीन गो बढ़िया बढ़िया तब बढ़िया रे हमनी के बढ़िया रे जा आवा सना तो हमनी के हमनी के माना खेल जा सब खेलो सब आवा सब तू चले जल्दी खेले। लागू चलो करनो का करतले रे? तारा लौकत नहीं खे तो जब खेले जम के रात तब तू आके हमर कपार पर कान के करे लगेला। तोरा लौकत नहीं खे मोतिया बीन के ऑपरेशन कर लेबे लौकी तो कहती। ए यार तोर बाप ऐसन बाकी जब खेला जमकल त कहीं कहीं लागल करे जो भाई कल खेलल जाई। आज जा तनी काले जो आ वाह वाह तोर मार के बार हम टंगरी तोड़ देतनी। लॉकडाउन में महटरबो तो उहे बड़ा सो कि लइकन के छोड़ देता पढ़ाई लिखाई ले आवा आज तोरे बार हम टंगरी तुरतनी। का हटे का वही से कान के कइले रह। तोरा पढ़ाई लिखाई के फेरा नहीं चढ़े घूमे खातिर बाड़े तू। अभी तो बढ़िया कनु गइल हनी फेरे तो नहीं बुला ले लड़ा। कतना याद कइले है लफुआ बनबे मैं लइकन के संगे मार के टंगरिया तोड़ देबे भी हम। घड़ी पहनले बड़ा कमहू टाइम तारा बुझाला। खाए के टाइम तोरा होला आके छिपौला ढलक आई पॉइंटवा कैसे कइले बड़े रे? गुल्ली डंडा खेल रही नु तो ओही डरे आई पैसा मोर ले रानी कि ले जाओ मत। ठीक बा जो पढ़ जन स्कूल में मिलल तो याद कर। ठीक बेटे जा तनी हम पढ़े। जे गागर के सागर में भर दी उहे नुहिया ह। जे अपने जब के दूसरा के प्रकाश दी उहे नु दिया ह। आई लव यू कह के सबे काम चलावेला। जे समय पर हाथ धक के साथ निभावेला उहे नु पिया ह। आई लव यू कह के सबे काम चलावेला। जे समय पर हाथ धक के साथ निभावेला उहे नु पिया ह। अरे ई कौन संस्कृत उघार दिहल रे? मैडम जी ये दोला बड़ी याद करे के। तोरा के यही याद करे के देले बड़ी। हां देखाओ तो कॉपी देख लो देखाओ। ई तोर लिखल हो के जान रुका तक पाना पर नाम देखे देता के करके। तोरा बुझात नहीं खे आपन लिखल हो कि दूसरा के लिखल हो? के जान हम रोज जाके एक ही थोड़ा लिखना बदल बदल के लिखना। देख तो रुका नाम देखे देता के करके। आई तो स्कूल में कॉपियां बदला गई बटे। दूसरा कॉपी लेके लड़की के आ कहत रहे कि हम बदला गइल बा कॉपी हई। हम का जानी दुना आदमी के कॉपियां एक निहन रहे। होई देखो ए दादा हिती चुकी लइका हई लड़की के कॉपी लेके आ गइल बा कहतानु कि कॉपिया बदला गइल बा। ए भाई मार एकरा पर पढ़ता आई लव यू हमारा लौकी तो एकरा के पढ़ा देती एकरा के तू झपड़ मरती ससुर की इनकर कापिए बदला जाई। बुझाता कि एकर बियाह करे के पड़ी। बाबू बियाह का होला हो। अरे पढ़बे लिखबे हइये ना
तो तोरा का बुझाई बियाह का होला? बियाह पूछत आई लव यू मार पढ़त ई सत्यनारायण भगवान के कथा पढ़त रहल। बाबू तनी बतावा ना ई बियाह का होला? अरे बियाह पढ़बे लिखबे तब न बियाह बुझाई तोरा। पढ़बे लिखबे तबे न बियाह होई। पढ़बे लिखबे होई न त बियाह कहाँ ले होई? ए दादा ही तो लइका बियाह खातिर छाती पछड़ चल हट तो। भारत के प्रधानमंत्री नीतीश कुमार फेर नहीं गलती पढ़े लागल। अरे भारत के प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी। एगो बात पूछी? पूछ का पूछत रे? हमार बियाह के करा से होई? फिर बियाह के पूछे लगले। बियाह कौन लड़किए सुन होई कि भइले होई? हमार बियाह लड़की ले होई नु। ना चुप रहले। ठीक बाप कुछ भी ना बोलम हम। ए बाबूजी तहार बियाह भई रहे? हमार बियाह ना भइले तो तू अइले कहाँ ले? ए बाबूजी तब हमारा बियाह होखी त तू आइबा नु? रे नलायक तोर बियाह होई तो तोर नु लइका होखी कि हम हो जाइब? ए बाबूजी हमार लइका होई कि मेरा नु के लइका होला? वाह रे बेटा वाह, तू तो ढेर बात जाना तड़े। चल पढ़ लिख जो तोरो बियाह हो जाई। ठीक